इसी बात बोलबा तो तूर दे बतीसी आ ओनही से मार के आ गइला एगो सीसी को भी। नमस्कार। एगो मरद पी के आ गइल बारन, अपना मेहरारू से सलाह करत नया साल मनावे के, तो सुनल जाओ। कहता कि ए हमर डार्लिंग हेलो माय डियर, आ चलो मनावल जाओ हैप्पी न्यू ईयर। ए हमर डार्लिंग हेलो माय डियर, आ चलो मनावल जाओ हैप्पी न्यू ईयर। तो औरतिया कहता कि पियले के दिन ह कि भइल बारा पियर, पियले के दिन ह कि भइल बारा पियर, आ खिचिए के मनैबा तू हैप्पी न्यू ईयर। मरद कहता कि करत तारू झगड़ा तुरत तारू नाता, नयका साल आई ला पुरनका ही जाता, कही तू तो ले आई रम न तो बियर, आ चलो मनावल जाओ हैप्पी न्यू ईयर। औरत कहता कि पुआ पकवान का फेंक दी नाद में, नया साल के पहला का दिन बनौले बानी तो पुआ पकवान का फेंक दी नाद में, दांत तो चियार देला पियला के बाद में, मोड़ी में से कहेला कि यू कम हेयर, मोड़ी में से इंग्लिशो बोलता रहो, मोड़ी में से कहेला कि यू कम हेयर, आ खींचिए का मनैबा तू हैप्पी न्यू ईयर। तो मरद कहता कि कर तारू झगड़ा मनाबे द पिकनिक, आई अपना ले साड़ी तो किने लू निक निक, खा पी के हम अगोड़े जाम दियर, आ चलो मनावल जाओ हैप्पी न्यू ईयर। औरत कहता कि बेसी बात बोलबा तो तूर दे बतीसी, आ ओनही से मार के आ गइला एगो सीसी, को बीघा बोल बाजे अगोड़े जाइब दियर। अब भाई ये पी के आयल बरन, अभी तो हाथियों की ना जाई, तो कहता कि 52 बीघा के हम है जोतनिया, आई धरती के कहे मंगल ग्रह पर के पलट हमार हो हमर धनिया। तो हाकिम तरुण कहे आबो हमरा नियर, आ चलो मनावल जा हैप्पी न्यू ईयर। हाकिम तरुण कहे आबो हमरा नियर, आ चलो मनावल जा हैप्पी न्यू ईयर। तो हैप्पी न्यू ईयर, हैप्पी न्यू ईयर।